कसम गिरीश रहा। काय? बजरंग बली हटाइए के दबे के रंग मुड़। कसम गिरीश रहा। काय? ओला दुनिया ददे के पूजा करथे। हाँ। अब तेला तैं दाई हे दिखाए। दाई हे, तेला दाई नहीं होगी। कैसन माँ दाई हे? हम आगे देखे हन। कैसे? आज मैं देखे हंव तरिया में। हाँ। तरिया में महाराज ल पूछे। हाँ। महाराज तरिया कति बर हे, तो महाराज बता। ए महाराज। गोविंद, हाँ। ते मन जाबे कही। हाँ। चल दे तरिया। हाँ। अब महाराज भांठा कति बर जाओ। हाँ। तो कथे डब्बल धरो खूंटिया डहर जाके। हाँ। चल दे भैया, कोनो गहूं बोआय, कोनो राहेर बोआय, हाँ। कोनो चना बोआय। हाँ। जगह खोजे वाके तो गहूं निकल तू मर गए। हाँ। अब मैं नहीं जाना, नहीं मनखे की। हाँ। उही में चना लुवत रहा गुजरा। चना लुवत रहे? चना लुवत रहे। हाँ। दू झन चना लुक मांग ले गिरात में हम बैठे रहा। बैठे रहे बबरी ठइहा मा। उमन मोला नहीं जाना, मां हमरा नहीं जाना। हाँ। मैं हम बैठे बैठे सुघर सुनता गोठ लगो, याद है तुझे? ओमन दुनों झन। दुनों जानो जोड़ी। हाँ। माई लोग है कहा तो अपन घर वाले नहीं, नहीं सुनत का हो? गोलू पापा। बता ना हो, गोलू पापा। ये का बात है, देखा था तुम्हारा? सही हंस के है, गोलू पापा की थे। हाँ, वही तुम्हारा घर के रहू था। तो दुनों झन गोठियात हे, तेला मैं तीसर आदमी बैठे बैठे सुनत रहूं। हाँ। तो वो कहा थे, यहाँ तो चना बने दिखत हे वो। बने दिखत हे तो। पहली फरे, हाँ। फर के निकल गए। हाँ, हाँ। ऐसे करबे कर्जा बड़ी छुटा गए। हाँ। 40 तोला के लच्छा ले दे। नहीं ला कहीं जाना। घाल लच्छा बुआना भाई, कौन बनवाए हम तेला? अच्छा, 40 के नहीं लाता, 30 के लगन जोड़ी। नहीं लाओ कहीं दे। नहीं लो। नहीं लो। नहीं लो। नहीं लो कहीं दे। हर्रस ले हंसिया ल पटकिस रे, फट। ओ माई लोगन। माई लोगन हरे भी फट। हाँ। महू महू हो जो भागे महू निकल। हाँ। एकर गुसिया मन तो फेंक के हंसिया चोरी के भी तो। हाँ। अब वो भागत रहे माई लोगन देख मुंह देख दूसरा। हाँ। मार एकदम तोबरा कर फूले। मतलब झगड़ा हो रहे तो फिर मुंह फूल गया। अच्छा के नाम लेके। हाँ। मार एकदम मुंह फूले है से। हाँ। ओकर बाद में आज घर। घर। आज हम दिन भर तो सोए। हाँ। संझा गांव भीतर गए तो बजरंग बली देख पारे। देख। हाँ। हाँ। मुंह देख हम ऐसे झांक के तो ओकरो मुंह बाहर एकदम तोबरा सा। फूले। वो बजरंग बली के। हाँ। हाँ, कि ये खलो गोसैया ठठाए हो। गोसैया ठठाए हो। ओखर गोसैया ठठा हो। तभे मुंह फूले रही भाई। अरे गणेश राम। हाँ? ओ ह तो दुनिया के गोसैया, ओ हरे मोर भाई। अच्छा, दुनिया हाँ भैया। वाह, वाह, वाह। ओखर जेन रूप ला देखे, शरीर ला देखे हस। ओखर मुंह देखे, तेखरो गोसइया ठठा दे का? नहीं भैया, ओखर वही शरीर हे मोर भाई, वही ओखर चेहरा हे गा। अच्छा, चेहरा ओखर वइसने गा? हाँ भैया। अच्छा, चेहरा ला खैर मार गोली। हाँ, हाँ। अउ यम मौत के एक हाथ में से धरे के नकाए। अरे ओखर सवांगा गदा हे गणेश राम। गदा हे गा? हाँ बा। वह मा धान कूटे बर मूसर धरे का। कहाँ जाही दूसर घर का? अच्छा, वो हाँ गदा हे। हाँ भैया। तो मोला बड़ा जन धोखा हो गया भाई। देख तो भाई, वो कहीं भी जाथा थोड़ा सोच समझ के जयकारा बोलवाए कर। हाँ, हाँ, हाँ। लेकिन हमार देख ले गणेश राम। काय? धन हमर भाग अउ धन हमर किस्मत। हाँ जी। आज हमला एक तो मरुआ बस्ती में आए के मौका मिलिस रे। हाँ। अउ धन हमर भाग अउ धन हमर किस्मत के तेखर मतलब समझे गणेश राम। हमर भाग? हाँ। हमर भाग ला देखे भैया। कैसे? ये दाढ़ी के तभे देखे हो। हाँ। हमर भाग, ठीक है ना? हाँ। बाजार भीतर गए। हाँ। तो देखे 20-20 रुपया मिर्चा भाव। मिर्चा भाव। वो छेव डहर उतार के देखे। ए डहर नंदी डहर। हाँ। हाँ। वो में देखे भैया। हाँ। 20-20 रुपया भूजी भाव। भूजी भाव। नहीं रे, तो मिर्चा भूजी भाग ला कहा था। ए भाई। हाँ। ए संतोष घर मोला। हाँ, हाँ। तैं भात खवा ला है, छठिन धुन मारे खा ला है। तैं मार खाए के रास्ता नहीं था यार। आहो, तब तक तो भड़ा भड़ पाछू ढाला पीटा था क्या? अरे गणेश राम, मैं ना तोला मिर्चा भाग ना भूजी भाग ला नहीं पूछत हँव गणेश राम। का भाग ला पूछत भाई? धन हमर भाग अउ धन हमर किस्मत के तेखर मतलब समझे मोर भैया। नहीं समझे तो। आज वो बालक ला हमन का समझथन? हाँ, संसार के रीति हमार लइका कथे। है ना? हाँ, हाँ, हाँ। लेकिन तोर लइका नो हे मोर भैया। या, कैसे का? आज हमर संतोष बहनोई घर आए हे। हाँ, हाँ। वो कहत होही हमार लइका के। अच्छा। लेकिन आज के डेट में तोर लइका नो हे मोर भाई। हाँ, हाँ, कैसे बता तो? काबर जानथस? हाँ। एक भगवान के रूप में, हाँ, आज वो संतोष घर जन्म ले हे मोर भाई। वाह, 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 सही बात, सही बात। है ना? हाँ। वही कहे गणेश राम। ओए। व्यापक ब्रह्म निरंजन निर्गुण विगति सुप्रभु अवतरित कौशिल्या। भैया, जैसे परमात्मा राम कहाँ जन्म ले? अयोध्या में। है ना? हाँ। उहाँ के हर नर नारी मन ला खुशी रहिस मोर भाई। हाँ, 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 चिरई चुरगुन तक खुशियाली। है ना? हाँ, हाँ। वही प्रकार से, हाँ, आज एक तमरुआ बस्ती में, अच्छा, हर भैया, हर दीदी मन ला खुशी हे। खुशियाली हे। आज संतोष मंडल घर, हाँ, बढ़िया ओखर नाती आहे। संतोष महामंडल घर। है। मंडल। मंडल के क्या? हाँ। मैं महामंडल कह दूँ। गणेश राम। ओए। ओह कोनो में बढ़िया रामायण ला लाहय, हाँ, हाँ। कोनो में नहीं महाभारत ला लाहय, अच्छा। नहीं तो कोनो में के नाच देखे ला लाहय। एक दिन ये बस्ती में हम तिहार मानबो कि हर भैया, हर दीदी मन ला खुशी मोर भाई। अच्छा, अच्छा। वही कहे गणेश राम, ओए। धन हमर भाग अउ धन हमर किस्मत। अच्छा। आज वो बालक के आशीर्वाद से हमला ये संत समाज के दर्शन दर्शन मिलिस, मिलिस। वही सेती कहिथँव गणेश राम, काय? सब झन गोठियात रहे, एती तेती देखत रहो। हाँ। काबर जानथस? काय? ए हाथ ला जोड़ ले। काखर हाथ ला जोड़? सर, हाथ ला जोड़। अरे हाथ ला तोड़े नहीं कहत हँव। हाथ ला जोड़ के विनती कर ले, पापी चोला तान ले के तो ऐसे के? हाँ भैया। वाह, वाह, वाह। हाथ जोड़े का तो मैं बोला था भाई। है ना? हाँ। देखियो लो बंदो सुनिया बंदा। के नर नारी। सबले पहिली ओला बंदा जनम देवइया महतारिया। भैया, ए देखइया ल बंदा, सुनइया ल बंदा, बंदा इहाँ के नर नारी ला। सबले ज्यादा ओला बंदा गणेश राम के जनम देवइया महतारी मोर भाई। अच्छा, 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 अच्छा। अरे जेन महतारी जेन हमला 9 महीना सोत रहा मोहित। अरे थन धर के हमला गोरस पियाइस गणेश राम। हाँ, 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 हाँ। आज वही महतारी कहिथे हाँ, हाँ, हाँ। के बेटा हो। नहीं रे, मैं तोर दाई कस लगथँव रे। बेटा के त मैं लालच में मार के मिठाई धरे का दे। नहीं गणेश राम, मैं दाई नो हँव, मैं तोर बड़े भाई हँव गणेश राम। अच्छा, बड़े भाई हस का? हाँ भैया। वाह, वाह, वाह। वही महतारी कहिथे, हाँ, हाँ। आज तुम दोनों भाई अपन पैर में चले के लइक होगे बेटा। अच्छा। जब इही गंगा के बीच में खेलत खात रहिस, छोड़ दिस गणेश ला। छोड़ दिस। आज ये गंगा ला देखा। हाँ। कइसे पार होहूँ परमात्मा, लगथे गणेश राम। डर लगथे? हाँ भैया। गंगा देखा तो डर लगथे? हाँ गा। अच्छा, तो पहिली बताते भाई, हाँ, तोर जुगाड़ कर देते वहाँ। पहिली बताते, जुगाड़ कर देते। एक ठन दवाई आहे डर के। कइसे गणेश राम? हाँ। मैं तो जानबे नइ करँव भाई। नहीं जाने? हाँ, हाँ। कोनो आदमी ककरो संग बोले बर डर्रावत हे। हाँ। ककरो तीर में जाए बर डर्रावत हे। हाँ। ओकर एक ठन दवाई हे। का दवाई? मात्र एक दवाई। का चीज? एक अद्धी दारू पिया दे, डर खतम। डर खतम। दारू पिए में डर भाग जाय रे। हम कई झन ला देखेन भैया। हाँ। एक पौवा पी तहाँ अपन ददन नहीं डरा। नहीं भैया, दारू पिए में डर नहीं भागे गणेश राम। अच्छा, भारी चिल्लाथे यार आप। सुनत हस, डर कामा भागथे बताओ। ये तो बता। बताओ। आज सभा मा पहुँचे मानस के मोर गंगा, छल छल बोहावै दीना। अर्जी लगाथँव मैं तो राम रामैया के, बइठे तिहाँ संत सभा। भैया, तुलसी के बिरवा बन के महकाथे अंगना सबके, यही हे बिनैया। भैया, भाखा पाए जन जन के, राखा एला जतन से, रामे भजन। प्रेम से बोलो बजरंग बली की जय। भैया, ओए। त जब तक के परमात्मा के नाम ला नहीं लेबे, हाँ। तब तक के भवसागर से पार, अच्छा, अच्छा। नहीं होवय गा। अउ तैं का कहत रहे? हाँ। भैया, तोला डर लगत हे, एक अद्धी दारू ल पी ले तो डर भाग जाय का गणेश राम। हाँ, मैं कई झन ला देखे भाई, मैं कई, अरे दाढ़ी में पाए होती। है ना? अरे अपन ले बड़े रहा देखे बर उइहाँ के। गणेश राम। ओए। अरे ओला पीबे, हाँ। 1 घंटा, 1.5 घंटा तो नशा नहीं रहे गणेश राम। चल लबारी मारथस यार। वो देखो देख पैसा का लाभ पीछे बेचारा मन दिन भर हा नहीं रहा कोई नशा। दिन भर हा नहीं रहे गणेश राम। कैसे? तैं सुबह आए हे दाढ़ी होके। हाँ। जाली में वो कुकरी भरा रही फार्म वाले। हाँ, सड़क की मरही। है ना? हाँ। अरे घाम के ताप पड़थे, हाँ। तो कुकरी घेंच कहाँ रहिथे? पिंजरा बाहर निकलथे इससे। है ना? घाम के ताप म। ओइसने पियइया मन के नशा ह उतरी। अच्छा। त हम वही के कुकरी कस लोम देथे गणेश राम। क्या? वो नशा के रहा दे पाँच हाथ भुइयां कूदही। अच्छा, अच्छा। ओखर बाद लोम दिही गणेश राम। हाँ, हाँ। काबर जानथस? ओही सेती कहिथँव वो नशा ल पी, ताकि जीवन भर वो नशा नहीं उतरे मोर भाई। हाँ भैया। वो कोन नशा बताओं भैया? हाँ। राम के नाम के रसा बना के पी मोर भाई। वाह, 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 वाह। वो जीवन भर नशा नहीं उतरेगा। काबर? ये सरहा शरीर के कोई ठिकाना नहीं है। हाँ। कतका जुहर का हो जाबे, हाँ। एकर कोई भरोसा नहीं है। हाँ। वही से कहिथँव गणेश राम। अउ नहीं ये गा भरोसा तन के, गणेश राम, ओए। ये तन के भरोसा है गणेश राम। का तैं कतेक भरोसा ले लेबे भाई? कतका जुहर का हो जाही तेकर कोई भरोसा नहीं। लेकिन मोला हे ना भरोसा रे। तोला हे भरोसा? अरे पागल। काकर भरोसा करथस तैं राम? गणेश राम। काकर भरोसा करथस? मोर पास 10 एकड़ जमीन हे रे। मैं एला कोको कराऊ पूरा गाय चरइया होहे कहत रहेंव। चार बेटा हे। चार झन बेटा हे। चार बेटा हे, धोखाधड़ी मोर संग मत टकराबे। नहीं लगा, नहीं लगा भैया। चार झन बेटा, 10 एकड़ जमीन, बड़े सोचदार मंडल हे। ए, राम राम मंडल। राम राम। मार हवा की नहीं किसे बोलते। ए, दूजे राम। हाँ। ए, तैं नहीं बोलथस भाई। तब? तैं बोला, तोर 10 एकड़ जमीन ह बोलत हे। चार झन बेटा ह बोलत हे। अच्छा, तोर में 10 एकड़ जमीन हे। 10 एकड़ जमीन हे। चार झन बेटा हे। हाँ। धोखा से मोर में मत कहे हे। हाँ, हाँ। हाँ तो। काय भाई? काली जुवर तैं घर जाबे। हाँ। अउ घर में जाके तोर सबो बेटा ला आगू में से लाइन मार बैठार ले। चारों झन ला। चारों झन ला। हाँ। अउ चारों बेटा बैठार के ओला पूछबे। हाँ। देखो बेटा, मोर तो चौथापन आ गे हे। आ गे हे। अउ चार बेटा हो, तुंहर बर 10 एकड़ जमीन हे। बना दे हो। है ना? हाँ। त एक काम करिहो, आजे जियत हँव मैं, आजे काफी हे। हाँ। काल कदाप कहूँ मैं मर गेंव। मर गेंव। त मोर संग दे बर के झन मोर संग म मर के जाहू कहिबे। कहाँ जाही गणेश राम? कहिबे ना। कहाँ रे, दसे दिन ले रोही, कहाँ संग म जाही? एक काम करबे, दू झन बेटा ल छोड़ देबे, दू झन ल अपन संग म मार के लेग जाबे। नइ जावँव गणेश राम। त कइसे कहत हे चार झन बेटा हे रे? कहि पारे हँव भाई। जाही तो संग में को झन। नइ जाय गणेश राम। अच्छा, उही चार बेटा ल फेर पूछबे। हाँ। देखो बेटा, तुंहर बर 10 एकड़ जमीन रखे हँव। हाँ। अउ मैं कोनो दिन कहूँ मर गेंव, हाँ। त मोला के एकड़ म पाटिहव? त एकड़ के नाम ला लेथस गणेश राम, डिसमिल म नइ पाटय रे। त कइसे 10-10 एकड़ जमीन ला मोला बता दे। मोला अहम हो गे रे, चार बेटा हे, 10 एकड़ जमीन हे कहिके रे। दे राम, हाँ। ना तोर संग म तोर बेटा मन जाय, हाँ। ना तोला 2-4 एकड़ म पाटय। पाटय गा। मर जाबे, 3.5 एकड़ ले 4 हाथ जमीन नइ खनय। नइ जाय भैया। चारे हाथ जमीन म पाटही, हाँ। ओकर ले जादा नइ पाटय मोर भाई। भैया, ओए। आज तैं मोर आँखी ल फोर दे, मोर ऊपर एतका अहम अउ घमंड हे गणेश राम। हाँ, हाँ। एक कलयुग के इंसान मन के हरे में मोरे धन नहीं गणेश राम। सही बात है, बताए। कब उड़ जाही पिंजरा ले मैना भैया। कब उड़ जाही पिंजरा ले मैना भैया। नइये गा भरोसा धन के। नइये गा भरोसा धन के। कब उड़ जाही पिंजरा ले मैना, कब उड़ जाही पिंजरा ले मैना। गणेश राम, ए, नइ हे गा भरोसा धन के। नइ हे गा भरोसा। कब उड़ जाही पिंजरा पक्षी भैया। तो ही दिखा गणेश राम। भाई। हाँ, राजा रे, तोरे मन का चला रे। गणेश राम, हाड़ा जरे तोर बन कस लकड़ी। अच्छा। चुंदी जरे मन घासा। वाह, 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 वाह। अउ का जरे गणपत भैया? का जरे भाई? बताओ भाई। हाँ, वाह। गणेश राम, अउ तो हाथ के काया ह जर गे। जर गे, जर गे, जर गे। धुआं उड़े से राख म। हाँ। कलयुग के इंसान कहिथे, हाय। अरे मैं गणेश के धुंधिया ल देखत हंव। वो धुंधिया का देखते हो भाई? अरे एक दिन तोरो पारी आहे। आहे। ये आए हे त अमृत खात नहीं आए हे। नहीं आए हे। सब लोग जाना है। जाना है भैया। अरे आए हैं सो जाएगा। हाँ। आए हैं सो जाएगा राजा रंक फकीर। हाँ। कोई जाएगा बैठ पालकी में, कोई बांधे जंजीर। जंजीर भैया। हाँ भाई। वही खेती की है भैया। हाँ। अउ नइ हे गा भरोसा तन के। अउ नइ हे गा भरोसा तन के। कब उड़ जाही पिंजरा ले मैना। बसंत। अच्छा। बसंत सिन्हा के तरफ से हाँ जी। हमला दूनों भाई ल 20 रुपये के तोहफा दे हे। वाह, वाह। बोल शंकर भगवान की जय। ए तो हे। बोले भाई। ग्राम तमरुआ के रहने वाला हमर गोविंद दाई वैष्णव। हाँ। हमर पोंगा बजइया पुराना तीर में बुला करके हमला दूनों भाई 10 रुपये के तोहफा दे हे। बोल शंकर भगवान की जय। आप हो, जय जोहार, जय कलाकार। योलिना, माननी, योगिता और मुकेश, चंचल, प्रतिज्ञा, इनके तरफ से 50 रुपए का सप्रेम भेंट। बोल दुर्गा मैया की जय। हेलो, ये तो हे देवराज भैया। हाँ। देवराज भैया के तरफ से 10 रुपए का पुरस्कार। बोल शंकर भगवान की जय। ए गुजराम, हमर देवराज भैया के सोहर के फरमाइश। अइसे? हाँ जी। त सुन, बढ़िया दे हे गणेश राव। काय? सियान मन कहिथे, हाँ। जेखर खाय तेखर गाय। हाँ, हाँ, सही बात। हे ना? हाँ, हाँ। आज वो बालक के हम दिन भर ओकर खात हन। खात हन। त ओखर गाय लगही, अच्छा, अच्छा। तभे अनाज ह पचही। अइसे का? हे ना? चल, कोई बात नहीं। जय जय मोरे लाला, बाजत अनार बजाए। जय जय मोरे लाला, बाजत अनार बजाए। जय जय मोरे लाला, बाजत अनार बजाए। बाजत अनार बजाए। जय जय मोरे लाला, बाजत अनार बजाए। जय जय मोरे लाला, बाजत अनार बजाए। जय जय मोरे लाला, बाजत अनार बजाए। ए दे हमर नवागांव वाले भैया फरमाइश। अच्छा, नवागांव वाले का कही? अउ एखर बर ना, हाँ। सबो परिवार ला बला लगे। अइसे? बिहनिया वो अभी सबको झला जाना हे। हाँ। त हमर भैया देसवाल भैया का कहे जानत हो? अच्छा, अच्छा। नर तन उधारी हे,